नाज़रीन खबर आहे कंदकोट मां जो गांव सां शेयर कयूं पिया। कंदकोट प्रेस क्लब में पीपी ज़िले इंफॉर्मेशन सेक्रेटरी सादिक हुसैन गोलाटो, पीपी मिनाटी विंग सूबाई अगवान डॉक्टर मेहरचंद, सिटी सदर शहजादो खान खोसो, पीपल्स इंजीनियर फोरम जनरल सेक्रेटरी अब्दुल नबी मलिक कुदरतल्ला मीरानी, पीपल्स यूथ जे वाकिफ़ बाजकानी, शमन बाजकानी, प्रेमचंद ऐं ॿियनि पारां प्रेस क्लब में गॾियल प्रेस कॉन्फ्रेंस। उन्हनि चयो त उर्सा जी मनमानी वफ़ाक़ी हुकूमत पारां वक्तन बवक्तन मुख़्तलिफ़ हुरबा इस्तेमाल करे उर्सा कानून में तरमीम करण चाहिनि था, जेका क़ाबिल मज़म्मत आहे। पीपी हमेशह सिंध जे मसइलनि ते ऐं पाणी ते दाड़ो हणण ख़िलाफ़ आवाज़ उथारे पई। पार्टी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी आवाज़ बुलंद कयो आहे। समूरनि धुरनि खे साथ ॾियणु घुरिजे। वफ़ाक़ पारां बिजली मसइले ते ॿिए ख़्याई आहे। सिंध में सोलर सिस्टम मुतारिफ़ करायो वियो आहे। सिंध में सिहत ऐं तरक़ियाती कमनि लाइ सिंध हुकूमत कमु करे रही आहे। उन्हनि जो वधीक छा चवणो हो अचो त ॿुधूं था। अस्सलाम वालेकुम जी। अॼु जी प्रेस कॉन्फ्रेंस जेका थी रही आहे, असल में ये प्रेस कॉन्फ्रेंस असांजे सिंध जे इंफॉर्मेशन सेक्रेटरी आदिल धामरा साहब खे करणी, उनके पर ज़रूरी कम जे करे नवाब शाह खां पोइ वापसि विया। पार्टी क़यादत उनखे घुराई, पोइ इहा ज़िम्मेदारी असांखे ॾिनी वई त असां वञी करे प्रेस कॉन्फ्रेंस कयूं, जंहिंजे लाइ हिते हाज़िर थिया आहियूं। हाणे मेन जेको असांजो इशू जेको आहे हिन टाइम वो अरसा के बारे में है। तो असांखे ख़दशो आहे त वफ़ाक़ अरसा के आइन में तरमीम करण जी ख्वाहिशमंद है ऐं इन के खिलाफ़ असांजे सिंध असेंबली में निसार खोड़े साहब असांखे ख़राज तहसीन पेश कयूं था। तो उन करारदाद आंदी ऐं तमाम MNAs MPAs भी उनकी हिमायत में वो करारदाद मंजूर कराई वई। इहा शइ त वफ़ाक़ वक्तन व वक्तन सिंध के पानी ते नज़र रखियो तो अचे ऐं कंहिं बि नमूने सां सिंध जे खे पानी जे कटौती जे कढ में आहे। कंहिं महिल काला बाग डैम जो इशू खणी था अचनि, कंहिं महिल चवनि था पानी जी शार्टेज आहे, कंहिं महिल कहिड़ो इशू था खणी था अचनि, कंहिं महिल कहिड़ो हाणे ग्रीन पाकिस्तान जो इशू खणी था अचनि। तो हमेशह कंहिं न कंहिं इशू जे करे मिड़ी नज़र हिन जे सिंध जे हिसे ते हूंदी आहे त कहिड़े नमूने सां सिंध जे हिसे जो पाणी नूं कंहिं कटौती कयूं वञूं। हाणे उहे करे नथा सघनि। कानून मुताबिक़ जेका ठाह असांजी थियल आहे 91 में थी आहे, उन कानून मुताबिक़ जेका असांजे हिसे जी पाणी आहे उहा खणी नथा सघनि। इन जे करे हाणे उहो इन अरसा जे कानून में तरमीम करण जे चकर में आहिनि त कंहिं बि नमूने सां त इन में तरमीम करे सिंध जे हिसे में पाणी खणी वञे, जंहिंजी असां सख़्तु मुखालफ़त था कयूं ऐं एहतिजाज बि था पिया कयूं। छो जो सिंध जो पाणी कंहिंखे ॾियणु न ॾींदासीं। सिंध जी हमेशह पीपल पार्टी वारसी कई है, सिंध जी हक़नि जी वारसी कई है। अॻ में बि जॾहिं कालाबाग डैम जो इशू थियो त मोहतरमा शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा पाण अची करे हिते कमो शहीद ते धरणो हुयो ऐं सिंध जे हक़नि जी ॻाल्हि कई। ऐं हीअं बि हन टाइम असांजो चेयरमैन बिलावल भुट्टो साहब पूरी सिंध जी न पूरी वफ़ाक़ जी आलामत आहे, बहरहाल सिंध जे हक़नि जी ॻाल्हि ज़रूरु उथाईंदो आहे ऐं सिंध जे सां आवाम सां हर दुख सुख में उन सां गॾु बीठो आहे। चाहे सैलाब जो टाइम हुजे, चाहे बरसातनि जो टाइम हुजे, कई भी मुसीबत आफ़तूं आयूं कुदरतियूं भी बिलावल साहब ऐं पीपल पार्टी सिंध जे आवाम सां गॾु रही आहे ऐं दुख सुख में बराबर जी शरीक रही आहे ऐं असां गॾु आहियूं ऐं हमेशह रहंदासीं। सिंध आवाम जी जेका बि मुश्किलातूं आहिनि इंशाअल्लाह पीपल पार्टी उनमें पीपल सां उनजे हल करण जे लाइ सिंध जे हक़नि जे लाइ आवाज़ उथारींदी रहंदी। असां ॿियनि पार्टी या ॿिया जेके पार्टियूं आहिनि उन्हनि दोस्तनि खे बि चवंदासीं त इहे जेके इम्कानी अरसा जे बारे में जेके सिंध जे हक़ जे पाणी ते ढालण जी कोशिशि हई थी पई वञे त उनजे ख़िलाफ़ आवाज़ उथारिनि ऐं पीपल पार्टी जो साथ ॾियनि। वफ़ाक़ में बि असां सेनेट ऐं क़ौमी असेंबली में बि करारदादूं आंदियूं आहिनि त अहिड़े क़िस्म जी तरमीम न कई वञे। छो जो इहो सूबनि जे ख़िलाफ़ आहे, न सिर्फ़ु सिंध जो बल्कि पोइ त ॿिया सूबा बि मुतासिर थींदा, चाहे बलोचिस्तान हुजे, चाहे ख़ैबर पख्तूनख्वा हुजे।